नमस्कार प्रिय दर्शक बंधु मु अजय मिश्र स्वागत करुच्ची विधि विधान ओडिया चैनल पुणी एक नूतन अध्याय को। दर्शक बंधु आपण केबे भाबिचंती जे गोटिए साधा धड़ा कागज एवं आपणकर श्रद्धा एवं विश्वास आपणकर भाग्य को बदलाई देव। विश्वास करंतु मात्र 3 दिन रे आपणकर समस्त अटकी कार्य एवं मनरे रखिथिबा इच्छा मात्र 3 दिन मध्य पूर्ण हेब। वीडियोटी को शेष पर्यंत देखिले ही जानीपारे यार संपूर्ण रहस्य। ता पूर्वर गोटे अनुरोध करी जदि आप एपर्यंत मोर चैनल टी को सब्सक्राइब करना दयाकोरी चैनल टी को सब्सक्राइब कर दिंतु। पाखे बेल आइकन को क्लिक कर दिंतु। फल मैं अपलोड करथिबा समस्त शिक्षणीय वीडियोर नोटिफिकेशन आपण सर्वप्रथमे पाइपारे एवं वीडियोटी भल लगे लाइक शेयर कमेंट निश्चय करेंगे। दर्शक बंधु एभली कौन व्यक्ति नहांती कि जे से कही पारे जे ताक मनरे कौन इच्छा बा मनस्कामना नहीं। मनीषर इच्छा असुमारी जार सीमा सरहद किसी न थाए। गोटे इच्छा पूर्ण होगा पर द्वितीय इच्छा छाए छाए सृष्टि हो जाए। यह एक रहस्यमय चमत्कारी उपाय। दर्शक बंधु आम देश भारत हजार वर्ष धरी साधु सन्थ मुनि ऋषि मानकर पवित्र स्थान रूपे सारा पृथ्वी रे परिचित। आम धर्मशास्त्र आम वेद पुराण रे अनेक विषय लिपिबद्ध हो रही। अनेक रहस्य गुप्त तथ्य मान रही जहाँ एवं भी लोकलोचन को आसीपारी नहीं। से कालजयी गाथा से बाणी जुगे जुगे मनीषर पथ प्रदर्शक रूपे आमको बाट बताऊ। आम विज्ञान जेते अग्रगति हेले मध्य आमे परमाणु शक्ति रे जेते बलवान हेले मध्य मुनि ऋषि साधु सन्त मानकर से अकाट्य वचन को आमे केबे भी काटी परिबा नहीं। शास्त्र उल्लेख अछि जदि आपणकर इष्ट भगवान बा देवादेवी बा कौन गुरु जहाँ को आपण इष्ट रूपे ग्रहण करिसेंती तांको उपरे अखंड विश्वास आपणकर अछि बा कौन से आध्यात्मिक गुरुंकर आपण शिष्य होइछंती तांकर प्रत्येक कथा को तांकर प्रत्येक वाणी को आपण ग्रहण करछंती पथ प्रदर्शक रूपे तांको जीवनर पथ प्रदर्शक रूपे ग्रहण करछंती तेबे ये सारा सृष्टि ये सारा विश्व ब्रह्मांड आपणकर कार्य को मध्य स्वयं कर देई थांती। मात्र 3 दिन मध्य आपणकर भाग्यर द्वार खोलीजिव। एथिपई आपण कौन करिवे आसंतु से विषय आलोचना करिबा। आपणकर इष्ट देवादेवी से हो पारती भगवान शिव हनुमान जी महाराजा माँ लक्ष्मी माँ काली माँ दुर्गा गजानन बा भगवान गणेश जेकोसी भगवान को आपण इष्ट रूपे ग्रहण करछंती। आपणकर अखंड विश्वास तांको ऊपर अछि। आपण प्रत्येक काम रे तांको स्मरण करछंती किबा आपण जहाँ को गुरु रूपे ग्रहण करछंती से होई पारंती स्वामी विवेकानंद शिरडी साई निमकरोली बाबा निगमानंद अनुकूल चंद्र श्रीमा एहीपरि अनेक साधु सन्त मान को जदि आपण गुरु रूपे ग्रहण करछंती ताहा मध्य होई पारे। तेबे दर्शक बंधु आपण जेतेबेले राति शोया पे जाउछंती गोटे धला कागज रे नाली काली रे आपणकर जहाँ इच्छा थिबो चाकरी पाई हेउ मकदमारे नाली मकदमारे जययुक्त पाई हेउ रोगरु मुक्ति पाई हेउ परिवार रे शांति पाई हेउ आपणकर जहाँ इच्छा किंबा आपणकर ये समस्त इच्छा बा आपणकर प्रत्येक काम रे सफलता पाइया पाई चाहुछंती तेबे आपण संबोधन पूर्वक लिखिबे जेपरिक हनुमान जी महाराज आपणक दयारु मोर गोटे सरकारी चाकरी मिल जाइछि किंबा आपणकर गुरु को इष्ट रूपे ग्रहण करछंती तेबे लिखंतु हे गुरुदेव आपणक आशीर्वाद मते मोर समस्त काम रे मु सफलता पाई जाइछि। तेणु जहाँ लिखिबे सेटा वर्तमान काल रे लिखिबे
ବା ଆପଣଙ୍କର ମାଲି ମକଦ୍ଦମାରେ ଜୟ ହୋଇଯାଇଛି, ଆପଣଙ୍କର ଗୁରୁଦେବ ବା ଇଷ୍ଟ ଭଗବାନଙ୍କ ଲେଖିବେ ଯେ ଗୁରୁଦେବ ବା ଭଗବାନ ବା ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ହୁଅନ୍ତୁ ବା ଗଣେଶ ହୁଅନ୍ତୁ, ତାଙ୍କୁ ଯାହା ଆପଣ ସମ୍ବୋଧନ କରନ୍ତି, ଏ ପ୍ରଭୁ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ବା ତାଙ୍କ ଚରଣରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଯଦି ତାଙ୍କୁ ଇଷ୍ଟ ରୂପେ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆପଣ ଲେଖିପାରିବେ, ହେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ, ଆପଣଙ୍କର ଦୟାରୁ ବା ଆପଣଙ୍କର କୃପାରୁ ମୋର ସମସ୍ତ କାମରେ ମୁଁ ସଫଳତା ପାଇସାରିଛି। ଯାହାକୁ ଲେଖିବେ ସେଟା ବର୍ତ୍ତମାନ କାଳରେ ଲେଖିବେ। ତାପରେ ଆପଣ ଯେଉଁ ଶୋଉଛନ୍ତି ତା ତକିଆ ତଳେ ଏଇ ଲେଖାଟିକୁ ରଖିଦେବେ। ତାପରେ ଏ ଲେଖା କାଗଜଟିକୁ ନେଇ ଆପଣ ତକିଆ ତଳେ ରଖିଦେବେ। ଲଗାତାର ଏହିପରି 3 ଦିନ କରିବେ। ଲଗାତାର ଏହିପରି 3 ଦିନ କରିବେ। ପ୍ରଥମ ଦିନ, ଦ୍ୱିତୀୟ ଦିନ, ତୃତୀୟ ଦିନ ରାତିରେ କରିସାରିବା ପରେ, ତୃତୀୟ ଦିନ ବାଦେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଯେତେବେଳେ ପ୍ରଥମ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିବ, ଆପଣ ସେତେବେଳେ ଆପଣ ନିଜେ ହିଁ ଅନୁଭବ କରିପାରିବେ ଯେ କୌଣସି ଅଦୃଶ୍ୟ ଶକ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ସଫଳତା ମାର୍ଗ, ଆପଣ ଯେଉଁ କାମ ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରିଥିଲେ, ଆପଣ ଯେଉଁ ଯାହାକୁ ଇଚ୍ଛା ରଖି ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଇଷ୍ଟ ଦେବା ଦେବୀ ବା ଗୁରୁଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ସେ ଲେଖା ସମର୍ପଣ କରିଥିଲେ, ଆପଣ ତାଙ୍କର ଗୋଟେ ଅଦୃଶ୍ୟ ହାତ ବା ଅଦୃଶ୍ୟ ଶକ୍ତି ଆସି ଆପଣଙ୍କୁ ଏ ସଫଳତାର ବାଟ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଇ ଦେଇଯାଉଛନ୍ତି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣ ଏହାକୁ ଭାବିପାରନ୍ତି କୌଣସି ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସ ବା କୌଣସି ରୂପରେ ଆପଣ ଏହାକୁ ନେଇପାରନ୍ତି କୌଣସି ଗୁଲି ଘଟି ବା ଗୋଟେ ସ୍ୱପ୍ନ ଆକାରରେ ବା ଗୋଟେ ପାଗଳର ପ୍ରଳାପ ହିସାବରେ ଯାହା ଭାବିପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏହା ପ୍ରକୃତ ପଛରେ କିଛି ବୈଜ୍ଞାନିକ କାରଣ ଅଛି ନା ନାହିଁ, ଏଇଟା ପ୍ରକୃତରେ ଏହା କେତେ ଦୂର ଯୁକ୍ତିସଙ୍ଗତ। 3 ଦିନ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିର ମନସ୍କାମନା ପୂରଣ ହେବ, କିନ୍ତୁ ତା ପଛରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଏକ ବିରାଟ କାରଣ ମଧ୍ୟ ରହିଛି। ସଂକଳ୍ପ ଶାସ୍ତ୍ରର ସମସ୍ତଙ୍କର ବହୁତ ମହତ୍ତ୍ୱ ରହିଅଛି। ଯଦି ଆମେ କୌଣସି କାଗଜରେ ଆମେ ଲେଖିଦେଉଛୁ, ତେବେ ତାହା କେବଳ ଏକ ଶବ୍ଦ ହୋଇ ରହେ ନାହିଁ, ତାହା ଏହି ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଏକ ଊର୍ଜା ରୂପେ ପ୍ରସାରିତ ହୋଇଯାଏ। ଯେତେବେଳେ ସେହି ସଂକଳ୍ପ ଆପଣଙ୍କର ଇଷ୍ଟ ଦେବାଦେବୀ ବା ଇଷ୍ଟ ଗୁରୁଙ୍କ ସହିତ ଯୋଡ଼ି ହୋଇଯାଏ, ତେବେ ସେହି ବିଚାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ଆଦେଶ ଦେବାକୁ ଲାଗିଥାଏ। ଏହି କାରଣ ପାଇଁ ଏହି କଥାକୁ ଲେଖିବା ସମୟରେ ନିଜର ମନ ଶୁଦ୍ଧପୂତ ଭାବ ରହିବା ଉଚିତ। ନିଜ ମନରେ ଶ୍ରଦ୍ଧା, ଦୃଢ଼ ବିଶ୍ୱାସ ରହିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ତେବେ ଏଥିପାଇଁ କେତୋଟି ନିୟମ ଆପଣଙ୍କୁ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆପଣ ଯେଉଁ କାଗଜଟିକୁ ନେଇ ଆପଣ ଲେଖିବେ, ସେ କାଗଜଟି ଚିରା ଫଟା ବା କୌଣସି ଲେଖାଲେଖି ହୋଇନଥିବ। ଦ୍ୱିତୀୟଟି ହେଲା ଆପଣ ନାଲି କଲମ ହିଁ ବ୍ୟବହାର କରିବେ, ଅନ୍ୟ କୌଣସି କଲମ ବ୍ୟବହାର କରିବେ ନାହିଁ, କାରଣ ନାଲି ହେଉଛି ପ୍ରେମ ଏବଂ ଶ୍ରଦ୍ଧାର ପ୍ରତୀକ। ଲେଖିବା ସମୟରେ ଏହାକୁ କୌଣସି ମନ୍ତ୍ରକ୍ରିୟା ରୂପେ ଗ୍ରହଣ ନ କରି ଏହାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ହୃଦୟରୁ ସ୍ୱୀକାର କରିବେ। ଏହି 3ଟି ନିୟମକୁ ଆପଣ ମନ ମଧ୍ୟରେ ରଖି ଏହାକୁ ବିଧି ମୁତାବକ ପ୍ରୟୋଗ କରିବେ। ତାପରେ ଆପଣ ଯେଉଁ ତକିଆ ତଳେ 3 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ସେହି ଲେଖାକୁ ପୋଡ଼ି ତାହାର ପାଉଁଶକୁ କୌଣସି ଗଛ ମୂଳରେ ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ, କିମ୍ବା ସେହି ଲେଖାକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କର ଘର ପାଖରେ ଯଦି ନଦୀ ବା ଝରଣା ଥିବ, ପ୍ରବାହିତ ନଦୀ ଜଳରେ ଭସାଇ ଦିଅନ୍ତୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ, ନିଶ୍ଚୟ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ, ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ କରିବେ, ଆପଣଙ୍କର ସାଙ୍ଗସାଥି ସମ୍ପର୍କୀୟମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ବହୁଳ ମାତ୍ରାରେ ସେୟାର କରିବେ। ରହୁଛି, ଧନ୍ୟବାଦ, ନମସ୍କାର।